बाप रे बाप खेत घूम कितना अच्छा। अरे आमा जी रउआ गोड़ लगता नहीं। खुश रही पाहुन कब का जी हो गल 1.5 घंटा। अबे तो भाई साहब हमरा के खेत घुमावनी अब घूम के अरे आवत नहीं वहां बाप के रे चट्टी बाप पर चल गनी मुर्गा लेके आवे। मुर्गा ले आवे चल गए। अब माई के कुछ जानकारी ना। अब अच्छा चली चली रहुआ फोन तो कइले रहनी। तो हमारा नहीं के जानकारी। अच्छा वो बताओली है लेकिन ना। हाँ ना ना बताओली से ना लेकिन ये तो नहीं जानते नहीं कि रहुआ आई लेकिन इन्हें जानते कि ओबे आई। अच्छा देखिए काम रहला तो आप सोचनी कि तनी घूम ले ससुराल मान ला कि माई माई का प्यार मिली। ई घर ओ घर बाटल नहीं खेनू। ना ना ई घर बाटल नहीं खे आ रहुआ जाई अरे देखा जाए पाहुन के तनी हम जातन पाहुन तनी एक जगह एक आदमी के घर तनी सोहर गावे के रउआ में आवत खूब तनी घूमिला अरे घर से। अरे कोजली बिया घरे और खियाल रखे खाती जाई। अच्छा अच्छा रउआ बुझिला कि जीजा साली में का मैटर चलता का प्यार व्यवहार बाटे। ठीक बा साली जी केने बाड़ू। हमरा अच्छा लागेला तू ऑडियो मोबाइल से बात करेलू तारा खातिर हम वीडियो वाला मोबाइल लेके आइल। तू वीडियो कॉल डायरेक्ट बात कर ओए हमरा के तियल बा तब तारा के मानी ना जानी ना। अब दीदिया तारा बीच में आ जाले अब पता ना का कनी। जी जी कितना महंगा होई नो कितना के हो 30,000 के पड़ी। हवा कान के लगा कैसा लागता निक लागता ना। बहुत अच्छा लागता। लव यू कर जा साली जी तू हमरा के माना हम तोहरा के जानी तू हमके पहचाना हम तोहरा के जानत तानी। ली ठीक तो बा हमरा के अभी नहीं खींची ना तो एगो चुमा हमरा बनता कि ना बनता। जू मारा को चुमा बनता कि ना बनता। बे धम से हमन राव धम सब बाग तो रो का रसलीला ये चीज में बुला के बूढ़ी के दिखावत तू एकदम अच्छा लागेलू। कहां जात रहनी है जी घरे जात रहनी है। हां कुछ कह रहा मुस्किया मुस्किया बतिया त इतना अच्छा लागेला ना कि का बतलावे के जान तनी। अरे उनकर लइकावा जी गलतियों कइला सब बोलन तो ऊपर से हाथ ना मार के सुनाओ तो बताई तो हां ये तो बा एक तो चोरी ऊपर से सीना जोरी करे के बाटे। हां केहू के आज बोले जो तबे हम घर में चिल्ला तनी है जुकिया के बैठल बनी त का करे जाके अपना दामाद के मना कर दे कि घरे दुआरे आवल बंद कर दे अपना घरे दुआरे रह का ससुराली बता अच्छा ना बताइबू लगे। त न बड़ी तरह बुझाता नहीं खे का करे के नहीं खे जाना जी आके आपको धंधा ऐसे करता ना ठीक बाटे जी जाई रहुआ काजल के पकड़ लेवा ना जाके ये। चलत हुए कुल उतना सुघर में हाँ, हरा तना मजाक के ऐसा सीरियस ना निकला बताइए जाला। साली पर पड़ल बड़े बेटा हुआ मन तो करता कि धक चुरकी उखाड़ ले कि एक बार कबर जा माने सही बोला तारू के करा आपको क्रिया खा के कहता नहीं जी। तो चलो तन देखावा त तन चल। देखावा देखावा उनकर का माकी बाकी पूरा ना कर दे त कहिन की का कहत रही बुढ़िया रो रो हमरा बहुत अच्छा लागे ना रो के हम नो आंगने में देखलन त हमरा प्यार हो गेल रहे आंगन में हां नहीं त का जब सिंदूर डालत रही तारा दीदिया में नु तो तारा के देख ए के निका डालत के रही। माई ते खोटी में ना लिया गइल रहे बाकी चाची खाली कोनो चीज के दिए ना देख ली देखी का होता वे हम देख के गई नहीं अरे, इहे गुण होता मोबाइल कि रोज हो रोज जाई चलते सही। बतावल करता नहीं जुकिया देखी ला शरम बाई हमरा से ई उम्मीद ना रहे कि काजलवा संगे ने करब तू कभी ना देखा सुर हुर बन के नी करता रही हम कब हैप्पी कोई नहीं है तोरा के हैं हाय देखो अरे मोबाइल कहां से अरे नहीं अरे भाई कहां से जीजा के मोबाइल हमारा मार ए बेटी तने को तारा ला शरम नहीं कि कैसे रहल जाला इतना शौक जागल बा तोर इतना शौक अपने भाई के घर उजारे लगा देखी बहुत बहुत दामाद सुन नहीं जा जेने बना ले कर वही वाला निकल जाई काहे रहुआ हमरा के बेइज्जत करत मोबाइल तनी। हवे मोबाइल भी लता के 30,000 का मोबाइल बात बता देता मेरे लड़की के छाती पर डाल दरती है भहरौनी करे हर जाइया तोर जवानी कंट्रोल में नहीं करे आग फुकले बा हम आवत नहीं हैं अब काहे रहुआ उ त लइका बड़ी आपके ना समझ में आवत रहला बेशरम हो गइल बानी सरहद जी प्रणाम गोड़ प्रणाम। लगा तनी अगर गलती भइल होई तो हम माफी मांगा ले लेकिन हम ऐसा गलती कइले नहीं की क्यों? रहुआ खूब दामाद के बेइज्जती करत तनी। देखी हैं? मार चोय चोय जे आवाज करत टे आंखी से देख लेहनी हमरा के झूठ बना देखी रहुआ नु कहनी कि चाहिए हो गइल बा हाथ हो गइल बा हाथ से बाहर हो गइल बस के बात नहीं के रहो आज की बात से निकली रहो भूला जो कि हम ससुरारो रहल हवे समझनी सरहद जी रहुआ हमारा से केंगन टेढ़ क के बतियाबे तनी अच्छा अरे नहीं जाइए, लागत आप ठीक मुंह बा। दिखाई ला अब बात बेटी आई तब रवा के आवे के बना तय जावे के नहीं के आवे आवे के बात खजाई से एकदम मतलब नहीं ठीक बा यह वादा रही सरहद जी आज के बाद ससुरारी लात ना डालब थूकबो ना करब पल पहिर के आवत रही जूतो पहिर के नहीं जरूरत भी नहीं है आपका जरूरत नहीं खे अब का करी रहुआ पर लाइन मारत रही लेकिन रहुआ हमारा पर ध्यान ना दिहनी। दोबारा बोल दे बना तो समझ लिए कि तार का हाल कर भेजू के ठीक ए, है बड़ बड़ा अच्छा हमारो अंगूरी देखावे आवेला सरहद जी हमरा मर्दे ढेर के सुगर भेज मारदा ले भाई साहब के हम देख ले ठीक बानू बेशरम कहे बेशरम चरण हाथ दब बेसन में डाल के घोर के भूज दे पूछो कह महीना में 4 है तो जैसे संडे आवेला वो तरीके में अपन जीजा के बुला दे
भाई जिया साली के प्यार अलग बावे। हमार वहाँ के रिश्ता अब का बता नहीं बीटीएस थोड़ी लेके जाता। जीजा जीजा कही के आवत नइखे औरी जियावत हो। का हो साली जी, का हाल बा? पाए लगे नहीं जीजा जी। अरे खुश रह खुश रह। तू तो हमरा के दर्जा मेहरारू लेखा देलू, काहे से कि हम बना लेती तहरा के मेहरारू, लेकिन का करबू, तारा बहन से शादी हो गइल बाटे। मतलब ये बताई, अब हम प्यार करी ना तब भाई जैसे प्यार को दिलो जान से जेके चाहत हनी, अब ओके हम ना जगह दे मरद के तो के दे बताई तो। तू तो हमरा के चाहत रहू, लेकिन तार दीदिया देखी आ जानी तो बवाल न हो जाई। जी दीदिया के पूछता है। अच्छा ये बताव, कोई नहीं के हमारे सामने दीदिया के नाम ना लिए नहीं, हमारे माथा पर से बुखार चल जाला। उ तो बात बटले बतारा घरे हम आइला महीना में 4 हाली 5 हाली, क्योंकि भनक ना लगेला कि जीजा साली में का मैटर चलता, का प्यार चलता। कहत तनी कुछ तनिको ना, माने हम तनिको ना। ना हम लागे दे। अच्छा, हम अपना दिल में हमार प्यार छुपौले बड़ू ना, जनावे के ना सोचेलू। आई अरे ना जी बुझियो हाय बनी है अरे प्रणाम। खुश रह। अरे उहे तनी आनी तनी का बनी है अबे तो नहीं है। पानी उनी पिए ले पानी तो जीजा पानी पिए नी का जी। अरे का पानी मजा। पिएगा ना पूछबू। तो भाई सब ठीक बानी? खूब बढ़िया बताइए अरे कैसे चल रही है। सब ठीक बा, तनी हेनिया काम रहला तियारा मलक, हाँ ठीक ना। न? तो सोचनी कि तनी भेंट कहिए ली भाई ना, ना, घर परिवार से, सही बात है। रउओ से भेंट हो जाई, सालियो जी से हाँ, भेंट हो हाँ। जाई, अम्मा जी से भेंट हो अरे जाई। प्रेम इहे नु बा। हाँ और हाँ बताइए कैसन भी दीदी है? जा जा पानी लेके आवा। कैसन भी है? ठीक भी है? हाँ अरे उनके पूछे के बाटे, लइकन बाझल है, अब का करे के बाटे, लइकवा कुल दूध भात कुल खात रहलन स। हाँ ना। हाँ सोनी के फोन आता भैया हम आवत ठीक नु। ठीक बा ठीक है भैया। ऐसी करा ठीक बा। कहनी कि कहनी है नु अरे बोली भाई साहब। कि एकर लड़का को देखती एकर ब्याह शादी कर देती है। अरे भाई साहब टेंशन रुआ बोल दे नु कि टेंशन हमार, हम देख देतनी, कोनो बात नहीं के, लेकिन 2 महीना रुक जाई, ठीक बा? ठीक बा। हाँ अब कोनो कुताई बा क्या तो ना। बेचारा बिनु शरत सामान थोड़े। अरे विद्यालय का पेपरो बाटे, पेपरो पार ठीक हो बा। जाओ। पेपर से पढ़ता तो बोले बा तर बियाह शादी अभी देखा देखी हुई, छेका छेकी हुई, दिन बार धराई तब नु बियाह से टाइम बा। ठीक बा जी भाई साहब, अगुवाई बन जाता नी, लड़का दिखाई स्टार्ट हो जाता परसों से, ना ठीक है कैसा? बा। हाँ लेकिन 2 महीना बाद पेपर हो जाओ तब, ठीक बा ठीक तय है कोनो बात होइए नहीं जाओ। है कोनो बात नहीं है। तब अपन खेत कुल रोपा उपा गइल। हाँ हाँ सब कुछ बढ़िया हो लाई अच्छा। रोक घुमा दी खेत देने। हाँ चली घुमा देते नहीं। चली ठीक है भाई, लेकिन हई लिंटर उंटर करौले नहीं खी, मतलब कबले ले होई कुछ कमानी ना का? ढलाई करवावे के बा। कहीं तो पैसा हम दे दें गुजरात कमाइला। ठीक बा कोनो बात नहीं है, हम सब करा ले जा जनी सब के दिक्कत नहीं के रौरा पाहुन बनिया तना पूछ देनी कम बात। अरे भाई एती करी 1 मिनट, ई घरवा आ ऊ घरवा बाटल लिखे ना, ना ना सही हमहू इहे घरवा आ ई माई आ ऊ माई बाटल लिखे ना, ना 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 हम राउर माई के हम माई कहिला, सही ठीक बा? सही बात। बटे जन्मल नहीं की, लेकिन ना, ना। महतारी जानी ना भाई। अरे वो से कम जानी ना। चलिए रोक के खेत दे घुमा दे। चल चल।